दामाद जी, शराब तो पीते हो ना? पी लेथंव कका, फेर तिहार बार म कभू कभू। फेर साले पिए के बाद एकदम घुरघुरासी लगथे। क्या लगता है? कइसे कइसे त होय ल धर लेथे कका। क्या होता है बेटा? अब कइसे बतांव तोला, वो कुंवारा मन ला जइसे होथे न कका, हाँ? वइसने साले एकदम अंड संड होय ल धर लेथे। अरे ऐसी बात है बेटा, तो पियो। एक घांव अउ सोच ले भई। अरे यार, तू पी ना। तब भर दे न कका। ना यार। अउ दे न कका। हैं? भर दे न कका। अउ दे। भर ना बे। ये दे, लगना चालू हो गे। क्या चालू हो गया बेटा? घुरघुरासी। हैं? कहाँ है? शराब? नहीं। सोडा? नहीं बे। तो पानी? अरे पानी नहीं, रानी कहाँ है? रानी, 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 रानी अपने बेडरूम में है बेटा। जा, जा, अबे जा ना। ये डबली क्यों उठा लिया? आज तो मैं बजाऊंगा। हाँ?